मांझी जी, ये बताबै कि कभी सोचलू हल तू कि विधायक, मंत्री, फिर मुख्यमंत्री, फिर सांसद, फिर भारत सरकार में केंद्रीय मंत्री? कभी सोचलू हल बचपन में या पढ़े के समय में? देखा, एकर बड़ा लंबा किस्सा हो। अपन बेटा संतोष जी के भी कुछ सिखावा हो कि कैसे राजनीति होवा है, कैसे लंबा समय तक टिकल रहे के चाहिए? क्यों, कुछ कुछ तो सिखावा हो ना तू। देखा, सोनार के बेटा सोनार होवे है, बढ़ी के बेटा बढ़ी हो, ओकरा सिखावे ना पड़े। आज ओकरा से पूछ ले हो, लोग से जानिए, वो हमरा से अच्छा बोले ला सीख गेलै। ये कि मोदी जी बहुत बड़ा मंत्रालय अपने के दिलखिन है, एमएसएमई मंत्रालय है। सब लोगों की निगाह अपने के ऊपर है कि मांझी जी का करथिन बिहार के लिए। तो कुछ दिमाग में है कि ई बार बिहार के कुछ बड़ा देबै? एक चीज़ है मांझी जी कि मोदी और मांझी, ये दोनों के जोड़ी और गठबंधन और दोस्ती पूरे बिहार में प्रसिद्ध है। उतना बड़ा आदमी से हमरा दोस्ती है, उनका तो गुरुवर माने। खूब अच्छा से मिला हथुन मोदी जी तोरा से। बोले ला तो कोई सवाले नहीं। तो देखो, फोटोआ देखलू हो तो नहीं। आज भी जब 25 दिन हो जाए, छठवा दिन, तो हम खोजे ही कि हमारे अकाउंटवा में कितना पैसा है। हो तो हो ही तब 4, 10, 20 हजार। तो सब खर्चा कर दे हो कि जामा कुछ कर लू है? नहीं, कोई नहीं, सब पोता खर्चा। पोती ला कुछ ना? कुछो ना, कुछो ना, सब खर्चा इतना हो जाए। दिन से ई सब पैसवा का कर लू? लेकिन जहानाबाद हार गेला तो नहीं मांझी जी। जहानाबाद हारे के कारण होले कि हम तो मांगा ली कि जहानाबाद और औरंगाबाद हमरा देते तो हम जीत जीते। प्यार बहुत तोनी दोनों में है, बहुत दोस्ती, गहरा दोस्ती है तोनी दोनों में। आके भाई, कैसे वो हमरा समझा थी। हम तो वो लायक नहीं ही, लेकिन हमरा वो समझा थी तो हम समझाते, हम हर जगह फोटोया देखे ही न तोनी दोनों के। नमस्कार, आप देख रहे हैं लाइव सिटीज, मैं हूं आपके साथ सौरभ राज। मेरे साथ केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी हैं और जीतन राम मांझी से मगही में बात करेंगे इनके पूरे जीवनी के ऊपर और ये अब केंद्र में मंत्री बने हैं, इसके ऊपर कि बिहार के लिए ये क्या करने जा रहे हैं। मांझी जी, आज हम लोग मगही में बात करेंगे एक दूसरे से। सबसे पहले ये बतावा कि अपने के तबीयत उबियत ठीक है? एकर तबीयत हमरा सदा ठीक रहे है। तबीयत ठीक रखे के चाही। तबीयत खराब होवे है, दिमाग खराब होवे है तब। हमरा काम करे के बात रहे, काम करे ला हम जनमली है, काम करे थी, तो हमर तबीयत हमरा ठीक न भी रहे तो भी हम काम करे ही। हमरा तबीयत हर वक्त ठीक रहे। अच्छा मांझी जी, ये बतावा कि कभी सोचलू हल तू कि विधायक, मंत्री, फिर मुख्यमंत्री, फिर सांसद, फिर भारत सरकार में केंद्रीय मंत्री? कभी सोचलू हल बचपन में या पढ़े के समय में? देखा, एकर बड़ा लंबा किस्सा हो। राजनीति में आवेला तो हमरा बचपने में प्रेरणा मिलल हल। एकरा पर किताब भी लिखे, कुछ लोग लिख रहलन है कि जब हम केकरो घर में गोरखियाई करे हली और खाना मिलऽ हल, तो हम जाके गौशाला में ही बैठ के खा हली। जानवर बैठा हल और कौरी करऽ हल, तो यही हमरा उस समय लगल कि देखा, दिन भरी कमा है आ ई कौरी करे है, खा है, फिर कल ही कमाए, फिर ऐसे ही रहत, ऐसे करते करते मर जाए, एकरा तो कोई नहीं जानत। तो हमन ही आदमी घर जन्म ले ली है। कहल जा है, बड़ी भाग मानुष तन पावा। वैसन परिस्थिति में तो हमहूँ ऐसे ही गोरखियाई करब, कमाए, मर जाए। ना ना, ऐसा न होवे के चाही। ई ला दिमाग में बात सोचे रहली हल कि हमरा बाबूजी कहलन कि तू पढ़। का है कि उ नचा हलन, सांस्कृतिक कार्यक्रम में जा हलन। दशहरा में एगो गांव है कलनौर, मखदुमपुर में, जहानाबाद में, हुआं हर साल उ 9 दिन, 10 दिन दशहरा में रह हलन, गाना गावा हलन, भजन गावा हलन, नचा हलन। वहाँ के बाबू लोग उनका से पूछलथी कि तू पढ़ले है? तो हमारे बाबूजी कहलन कि ना, हम ना पढ़ली है। तो इतना गाना कहाँ से याद है? लोग रोज़ गाना गवालन, रिपीट न कर हलन। कहलन कि हम एको महीना हम गायब ना तो भी हम गाना रिपीट न करब, इतना हमरा याद है। यानी इतना तोरा याद हो तो तू पढ़ल लिखल है ना? तो ई माँ सरस्वती जी के कृपा है कि हमरा सब याद है। तो बाल बच्चा हो तोरा? तो हाँ है, एगो बेटा हमर। तो ओकरा पढ़ावा। यहीं से पढ़ाई के हमरा शुरू होल। एन्ने ओन्ने करके पढ़िए रहलिए। ओही घड़ी आ गेल चुनाव। चुनाव में मोकामा के बाबू साहब। चुनाव लड़ा हलन, अइलन हल। वो हमरा अपना गाड़ी पर बैठा करके इधर उधर ले जा हलन, भुंडोली में, हरियन टोली में। अब यही कहलन कि देखा है कांग्रेस इनका पैसा दे है, इनका पढ़ावा है, तुहू पढ़ावा लड़कन बुतरू के आओ वोट दा कांग्रेस के। और वो जीत गलन, वोट ऐसे पर के जीत गलन। वही समय हमरो लगल कि हम दूसरा के जिता सके ही अपन वोट दे करके दिलवा के, तो हम न लड़ सका। दिमाग में बात आ गेल। पढ़े लगली, पढ़ते पढ़ते जब कॉलेज में अयली, सब कोई कहे कि हम बनबे प्रोफेसर बनबे, कोई कहे इंजीनियर बनबे, कोई मजिस्ट्रेट बनबे। हम कहली कि ना, हम बरों शंभु नहीं तो रहूँ कुमारी, यानी हम राजनीति में जाए न तो हम ऐसे रह। ऐसे रह। हाँ, हिसाब हो गेल। पढ़े हली, मास्टर कहलन कॉलेज के कि तू इतना तेज है, आवा कॉलेज में एमए करके तोरा हम ही रख लेबो प्रोफेसर। तो हम प्रोफेसर ला पढ़े थली, पाँचवा बरस से प्रोफेसर बाती हो गए एमए वाला, वो कंप्लीट हो गया हल। छठा बरस कंप्लीट होवे के हल, वो हल 67 के आसपास के समय। घर में अकाल पड़ गया। बाबूजी, हम शनिचर एतवार के हर वक्त घर जाली, आज भी हम घर जाही। तो बाबूजी पूछलन कि बाबू अब तो मजदूरी भी न मिलो, का करल जाओ। हम उनकर इशारा समझ गेली कि चाहत कि कुछ कमाई धाई होवे के चाहिए। हम गया में अयली तो देखली कि एगो वैकेंसी निकलल हल पोस्ट एंड टेलीग्राफ डिपार्टमेंट में। हम भर दिली फार्म, हमरा नौकरी लग गेल। तो 38 दिन के अंदर हम ओकरे में चल गेली। हम एमए नहीं कर सकली। हमर आज वो सपना टूट गेल कि हम प्रोफेसर बनब अब जायब राजनीति में। लेकिन ओकर बावजूद भी हम दिमाग से बात न हटैली कि हमारा भाई है ना, हम भाई के पढ़ाई लिखाई, वो नौकरी करत, हम राजनीति में जायब। होल वही 76 में करीब करीब ओकरा पढ़ लिख करके दरोगा बन गेल, तो हम नौकरी छोड़े ला तैयार। भाई के दरोगा बना दिल। बना दिल, हाँ बन गेल। आ वही मोकामा के बाबू साहब जिनका हम पैरवी कैली हल, वही पब्लिक सर्विस कमीशन के मेंबर हो गलन और दरोगा के वैकेंसी निकलल। तो शुरू शुरू पहले आईजी सिलेक्शन बोर्ड हुआ हल, वो दिन बिहार पब्लिक सर्विस कमीशन में आ गेल और वो मेंबर हो गेल हल मोकामा के, जे पूरा नमो भुला रहलिन है, तो वही मेंबर हलन। उनके मिल गेली तो उनका ला हम मार खैली हल। एगो बूथ पर हमरा देलन हल तो हम वोट दिलवा दिली हल सब। साधु शरण मुखिया एगो बड़ा चलता फिरता आदमी हलन, उनकर बूथ पर कोई न छेड़छाड़ कर, लेकिन हम गुप्त रूप में अपन जात के वोट 600 वोट में करीब 350 वोट दिला दिली मोकामा के, वहाँ अम्मा माँ के, मतलब महाराजा के। तो वही मिलन मेंबर, तो कहलन जा जीतन तोर भाई दरोगा हो गलो। तो दरोगा हो गेल, हम नौकरी छोड़ दिली। 80 में अयली, 80 में अयली तो ई बन के अयली कि हम सोच के अयली कि हम एमएलए बनब, एमएलए बन के सेवा करब लोग के। ई हम कभी नहीं सोचलिए कि मंत्री बनब कि मुख्यमंत्री बनब, लेकिन ऐसा संयोग बनत गेल कि सब कुछ बनते गेल, सबते बन गेल। खाली बीच में 1990 में हम हार गेली हल, 1995 में भी हार गेली हल, लेकिन 1996 में हम उपचुनाव में जीत करके आज तक 1996 से आज तक हम कुर्सी पे अपने बैठल कुर्सी न कहा, जन सेवा में एमएलए होली। ई एमपी भी होवेला हमरा दिमाग में न हल। 4 बार एमपी लड़ली हल, हार गेली हल। हमरा दिल टूट गेल हल कि गया के लोग ना चाहत हमरा एमपी बनना। ई वजह से हम छोड़ दिली हल आशा। हम सोचली कि हमर बेटा है यही लड़त अब मंत्री हल। लेकिन ई बार गया के लोग अपने के जिता दिली। हाँ, लेकिन संजोग होले, देखो ना एकरो में संजोग होले। जैसे मुख्यमंत्री बनली तो हम ना चाहली, लेकिन तैयो हो गली। एमपी हम ना चाहे थली, एकदम दिल से बेटा के बनावे ला चाहली। हाँ, लेकिन बेटा के साथ ऐसा होले कि एमएलसी 6 बरस के लिए हले, 24 में पूरा हुए थले, फिर 6 बरस के लिए एमएलसी हो गए। नीतीश कुमार के मंत्रिमंडल से हट गेलिए हमनी, एक विभाग हले। अब फिर संबित के सरकार बनलै तो 3 विभाग के मंत्री बन गए। तो हमरा लगलै कि 6 बरस के एमएलसी और 3 विभाग के मंत्री छोड़ करके ये एमपी में जीत के जीते तो बड़ी जीते तो एमपी होते। ई बस हम ही चुनाव लड़बै। अब सब कोई कहलकै, बेटो भी कहलकै कि हाँ बाबा तू लड़बा तो वहाँ जा कर के मंत्रालय भी मिल सको हो। और होली वही बात। अभी कुछ और बने के मन करी था तो कि कुछ ना राज्यपाल या कुछ और है? कुछ ना, राज्यपाल तो 17 में ही हम बने थली। नीतीश कुमार कहलथिन हल कि तोरा ला सोचल गेलै। हम कि हाँ, हम जाने ही कि सोचल गेलै, हम राज्यपाल ना बनबो, हम जनता के बीच में रहल चाहबो। तो जब हम राज्यपाल पद छोड़ा दिली तो सत्यदेव नारायण आर्य बनल थी राजगीर वाला। आज भी उनकर बाल बच्चा कहा कि तो जीतन मांझी के चलते हमने राज्यपाल बनल। अभी भी यही लिए नहीं NDA में तो राज्यपाल के बात चल रही है। हम कहवा दिली कि राज्यपाल ना बनो, हम जनता में रहल चाहिए, जनता में ही। तो उम्र भी 80 साल हो गलो मांझी जी, उसके बावजूद भी दिन भर आदमी से मिलते रहा हो, गांव घर के आदमी या क्षेत्र के आदमी से मिलते रहा हो, तो थकान न होवा हो? देखा, मनोवैज्ञानिक कहा है कि आदमी चावल दाल भात न खाए, वो आइडिया खाए है। वही प्रकार से हम सोचे ही कि आदमी जेकर माइंड सेट ठीक है और जे खुला दिमाग से समाज के हित करल चाहे, लोभ लाभ न रहते तो वो थकते। थके वही जो लोभ में काम करे है, लाभ में काम करे है। हम कभी लोभ में काम न कैली, कभी लाभ के लिए न कैली, जन सेवा सोचलिए हल और जन सेवा ही करे ही। तो हमरा तो रोज़ लगा कि नया नया हमरा बीच स्फूर्ति आवा है। कल हम ग्वालियर और कहाँ कहाँ घूम के हाँ, सगरो आजकल तो पूजा पाठ भी खूब करी था। तो पूजा पाठ हम न करी, अपन परिवार के करावे ही, केकरो आस्था से हम खिलवाड़ न करल चाहिए। ई वजह से ताजमहल भी फोटो घिंचावे गेल हल। हाँ, काहे नहीं खिंचेबै, सब बाल बच्चा हिये हलै खनी एक धरोहर न हमनी हो जबै। मरबै तो लोग कहते हमन बाबा के साथ गेली हल, बाबूजी के साथ गेली, पोता पोती सबके पोता पोती सब गेली हल। तो खनी के देखे ला फोटो घिंचबैलिए है कि सब देखिया रहिया, तेकरा से प्रेरणा लिहा। हमरा लिए का हम तो सही बात है कि हम मनसा वाचा करवना जनता के सेवा में रहलिए। 44 बरस 45 बरस चल रहे और वही में जब तक मौका मिलती करबै। नीतीश कुमार के बारे में सब कही हथिन कि अब बहुत तबीयत खराब रहे नीतीश कुमार के, अब रिटायर ले लेवे के चाहिए नीतीश कुमार के। अब ये चाही के बात हम न कर सके हिए। अभी काम करे थी और ठीक से काम करे थी, बहुत तरह के बात है। तो कहे का मतलब है कि जाके पिया माने वही सुहागिन। आज 18 बरस से वही ना मुख्यमंत्री थे, तो बिहार की जनता उनका बीच में कुछ दिन तू तो रहलू ना। हम रहली 9 महीना, ठीक है बात, रहली वही बनेल थी हल। और उनके मन में होले कि ना तू हट जा, तो हट गेली। आज वो भी हती तो उनका काम न करते थी हल। RJD वाला बड़ी बुरा भला बोला हथी। RJD के लोग तो बेकार वाहियात बोला हथी। RJD के बोले के कोई हक न है, कोई मुँह न है। RJD के हमने देखलिए राज, उनको साथ हम हलिए। इधर है लाठी में तेल पिलाओ लाठी भंजावन के बात कर रहे थे। चरवाहा विद्यालय खोल हथिन, पढ़े लिखे से कोई संबंध न हलै, लूट मार हुआ हलै, बहु बेटी के इज्जत न ठीक रहा 2005 के पहले। और मौका मिलले 15 साल रहे खनी के, तो बिहार में का केलथिन, कुछ न केलथिन। नीतीश कुमार तो 2005 से हती तो वहाँ सुशासन के राज चल रहे छलै। अब कभी कभी गड़बड़ा है तो खनिए के चलते गड़बड़ा है, विरोधी दल के चलते गड़बड़ा है, जानबूझ के पोलिटिकली लाइन ऑर्डर खराब कर दे है, एकरा चलते हुए। तो ई वजह से खनी कुछ केलथिन थोड़े, कोई यूनिवर्सिटी खोललथिन, कोई पॉलिटेक्निक खोललथिन, कोई और बड़ा संस्थान खोललथिन, या कोई और एडमिनिस्ट्रेटिव सुधार केलथिन। उनकर लोग तो कही देथिन कि तेजस्वी यादव नौकरी दिलखिन, 4 लाख युवाओं के नौकरी दिलखिन। बेकार सबके बुद्धू बनावत है, बुद्धू बनावत एक ताव का कोई मंत्री के अधिकार है कि वो देते नौकरी। मुख्यमंत्री न चाहती तो मंत्री के अधिकार देते। 15 वर्ष उनकर बाबूजी मैया हलती तो केगो नौकरी दिलथी हल, ये तो सोचे के चाहिए ना। तो वो कुछ हलथी, वो तो NDA के साथ नीतीश कुमार हलथी, वही घड़ी बात मान ले हल कि नौकरी देवे के चाहिए, टीचर के नौकरी बने चाहिए, सब मामला साफ हल है, ठीक हल है। और जब फिर नीतीश कुमार उनका साथ चल गई थी तो वही घड़ी नीतीश कुमार के सहयोग से बने बतैल थी। उनकर मंत्री एको दिन रहल थी विभाग में, शिक्षा मंत्री बनल थी हल, एको दिन रहल थी तो नौकरी कुछ नहीं देते थी हल। तो वो जनता के बुद्धू बनावाती। संवैधानिक प्रावधान है कि जब तक मुख्यमंत्री के सिग्नेचर न होते, मुख्यमंत्री न चाहते, तो अगर मंत्री के कोई अधिकार है। अच्छा, अपन बेटा संतोष जी के भी कुछ सिखावा हो कि कैसे राजनीति होवा है, कैसे लंबा समय तक टिकल रहे के चाहिए, क्यों कुछ कुछ तो सिखावा हो ना। तो हो देखा, सोनार के बेटा सोनार होवे है, बढ़ी के बेटा बढ़ी हो, ओकरा सिखावे न पड़े। आज ओकरा से पूछ ले हो लोग से जानिए, वो हमरा से अच्छा बोले ला सीख गए, अच्छा से मंत्रालय चलाबत है। आ सबसे मिलना जुलना भी ई एकदम सात्विक प्रवृत्ति पीछे में के। डांटा है वो कि ना ना संतोष जी कभी के? डांटे के मौके न झूठ मिले। मत बोलो। नहीं, कभी न डांटे के मौके न मिले। कुछ लोग तो कहते कि मांझी जी से संतोष जी बड़ी डर थी। न डरा हती, वो आचरण से डरा होते कि पापा इतना काम कर हती, हम उतना काम न करिए। आजो हमरा पर गुस्सा है कि पापा इतना काहे बोला हती। कल हम घूमे तली तो कहले कि इतना काहे घूमे हती वो, तो वही गुण हम डांटा ही बोला कि अब अपन काम करे के चाहिए। वो हम तो मांसू मछली खाए, वो मांसू मछली न खाए, दारू ताड़ी के तो कोई सवाले न उठे। वो 9-9 दिन नवाह कर है, नींबू पानी पी करके 9-9 दिन काम कर है। आज भी जितना वो कम खा है उतना कम खाइए तो हमरा जितना शरीर है मोटा ताज़ा ठीक हम स्वस्थ हो जाइए। लेकिन हमरा तो आदत है कि जे मिले से खा जाइए। ना ना, तू बहुत आज डायबिटीज़ के पेशेंट ही तैयो हम सब कुछ खा जाइए, लेकिन दिमाग में हमरा ये रहा है कि बीमारी तो अब जहाँ मन हो तो रह, हमरा काम जे करे कैसे करबो। अच्छा, एगो और सवाल है मांझी जी कि मोदी जी बहुत बड़ा मंत्रालय अपने के दिलखिन है, MSME मंत्रालय है, सब लोगों की निगाह अपने के ऊपर है कि मांझी जी का करथिन बिहार के लिए, तो कुछ दिमाग में है कि ई बार बिहार के कुछ बड़ा देबै? देखू, नरेंद्र मोदी जी के बारे में हम उनका खुद कहलिए कि भाई लगा हो कि तू तपस्वी है, महर्षि है, जोगी है, कौन है हमरा समझ में न आवो। कम सुत है, 22-23 घंटा काम कर है, तो बिहार के न हिंदुस्तान के चप्पा चप्पा के नॉलेज उनका है। वो समझा कि कौन आदमी में कितना ताकत है, कैलिबर है, कर सका है। हम मांगे गेलिए हल कि हमरा विभाग दिहा, वो अपने दिलथी और फिर कहलथी मांझी जी हम अपन विजन के विभाग तोरा दिलियो है करिहा। हम अब सही समझिए कि माइक्रो लघु और मध्यम उद्योग के 25,000 बड़ा बड़ा उद्योग है और 6 करोड़ छोटा मध्यम और लघु उद्योग है, माइक्रो उद्योग है। अब जोड़ लहू कि GDP के 30% योगदान यही सबसे है अपने के मंत्रालय में है। तो इतना बड़ा विभाग वो दिलथी है, हमरा लगा है कि हमरा वो परीक्षा लेल चाहती। तो परीक्षा में पास हो जाए एकदम। हमरा यही तो है कि कर्म करे के चाहिए, कर्म प्रधान विश्व करी राखा, जो जस करही सो तस फल चाखा, और कर्मण्येवाधिकारस्ते माँ फलेषु कदाचन। कर्म में शुरू से हम विश्वास कर रही है और शुरू से हम कर रही है, कहीं कोई बदनाम न करके। 9 महीना मिले मुख्यमंत्री काल तो तोनी सब जाना हो तो कि हम कैसन काम के लिए। हम यहाँ पर भगवान से प्रार्थना कर रही, बड़ा गुरुजन से आशीर्वाद चाहिए कि मोदी जी जे चाहलन है हम उनकर चाह पर खरा उतरी। हम यही रात दिन सोचे ही है, यही ला हम करही। तो का करवे हम कह के न करवे, लेकिन जो होवे लायक है से जरूर हम करवे। लेकिन एक चीज़ है मांझी जी कि मोदी और मांझी ये दोनों के जोड़ी और गठबंधन और दोस्ती पूरे बिहार में प्रसिद्ध है। उतना बड़ा आदमी से हमारा दोस्ती है, उनका तो गुरुवर माना खूब अच्छा से मिला है मोदी जी तोरा से। बोले ला तो कोई सवाले नहीं है, तो देखो फोटोआ देखलू हो तो नहीं सब कोई गुलदस्ता दैत हलै, कोई अंग वस्त्र दैत हलै। हम हाथवा जोड़े कहली कि हम तो कुछ न ले लिए, तो हाथवा पकड़ के गलवा लगा लेलथिन। तो सच में कुछ न ले गेलू? कुछो न, कुछो न, कुछो न। तो जोड़ ले बहुत दोस्ती तो नहीं दोनों में है ना। दोस्ती ना हमारा आशीर्वाद देते, हमरा जाना है कि जीतन मांझी कौन मेटल के है। और बहुत लोग के हम कहलिए है कि शायद हिंदुस्तान में एक आधे 2 4 10 आदमी ऐसा होते कि 44 वर्ष राजनीतिक जीवन में मंत्री, उप मंत्री, राज्य मंत्री और मुख्यमंत्री हो करके वो फिर केंद्र में भी मंत्री वो अपन वेतन से सब काम कर रहे है। आज भी जब 25 दिन हो जाए 6वां दिन तो हम खोजे ही कि हमारे अकाउंटवा में कितना पैसा आए हो, तो हुआ ही तब 2 4 10 20 हज़ार तो सब खर्चा कर दे हो कि जामा कुछ कर लू है नहीं, कोई नहीं, सब पोता पोती ला कुछ ना, कुछो ना, कुछो ना, सब खर्चा। इतना दिन से सब पैसा का कर लू मांझी जी? हमर भाई हले मर गए बेचारा, करके 10 बीघा खेत बना दिलके है, घर बना दिलके है महकार में गया। तो महकार में तो अभी भी खपड़ा के घर है बता ना, खपड़ा ना है, हम देख लियो है एने साइड में, वो आधा है, वो गौशाला है। अच्छा, वो गौशाला है। हाँ, 3 पूरा मकान है। मकान बहुत बढ़िया बना। जामा कुछ न कर है। कुछ ना। जहाँ लड़ाई कर थी पत्नी तो हम कही है कि आज 1.5 लाख रुपया हमरा पे मिल हो और अगर हम आज ना कुछ करबो तो 2,05,000 हमरा पेंशन मिलतो। ई सब जोड़ले रहा। तब तो तोरा पैसा के कौन जरूरत हो? अगर हम मर भी जेबो तो तोरा 1.5 लाख पेंशन मिलतो। ना, अभी स्वस्थ हो, अभी पूरा बिहार अभी तोरा देखी थी। हम अपन पत्नी के कहिए, जब कहा थी तू कहलहु ना तो सबको कहे के बेटवा बेटी लोग कुछ ना केलथुन तो कभी कल बेचारी घरेलू। बेटवा बेटिया तो बेटवा तो कम से कम सेठ है तोर हो गेल। एगो बच्चा है पोतवा ना, पोतिया लेकिन एगो बच्चा है ना। हाँ, तो एगो के लड़ा दो चुनाव। ना, चुनाव ना लड़ते, लेकिन होते ही तो भगवान हमनी पर इतना आशीर्वाद दिलती है ई वजह से कि हम बेईमानी के ओर साथ न करी। ईमानदारी अगर कोई कर दिल के तो ओकर दिल से काम करे है और काम हुआ है। आजो क्षेत्र में जाई तो हमरा याद नहीं कि इतना काम सम्मान करे। इज्जत मांझी जी के पूरे बिहार में है, तो हमनियो देखे ही है। पूरा हिंदुस्तान में है। जहाँ जाई तहाँ सब प्रणाम करे। तो हम पूछे, तू चिन्हा हो? हाँ, तू मांझी जी ना हो? तो हमरो लगा कि सही में चिन्हा थी, चाहे हम पंजाब जी तो चाहे महाराष्ट्र जी। लेकिन जहानाबाद हार गेल तो मांझी जी। जहानाबाद हारे के कारण होले कि हम तो मांगा ली कि जहानाबाद और औरंगाबाद हमरा जीतल तो हम जीत जीतियल। वो हुआ है ना कि तनी इधर के गोटी उधर, उधर के इधर गोटी करे के चाहिए। एकरा में तनी से चूक होले। ये गया से जीत गेला अपनी। गया से तो चौथा बार जीतल थी गया के लोग, तो एकरा में मोदी जी के कृपा है। मोदी जी जाके कहल थी जाना वो कहीं न कुछ कहल थी होते ऐसन कि जीतन मांझी यहाँ से चुनाव नहीं लड़ रहे हैं, यहाँ नरेंद्र मोदी चुनाव लड़ रहा है। मोदी जी मन से कहल। अपना मन से कहल थी, ऐसा कहीं न कोई कहल थी। प्यार बहुत तोनी दोनों में है, बहुत दोस्ती, गहरा दोस्ती है तोनी दोनों में। आके भाई कैसे वो हमरा समझा थी, हम तो वो लायक नहीं ही, लेकिन हमरा वो समझा थी तो समझाते हम हर जगह फोटोया देखे ही न तोनी दोनों के, पूरा घोल मिल पार्लियामेंट में भी खूब अच्छा से अरे मिला। अभी गल थी नालंदा। अब पहली बार हमन यहाँ एयरपोर्ट पे पूरा तोनी दोनों में गला उला में ना गला ना, ऐसे प्रणाम कैली, प्रणाम बात के पूछल गल थी। अब हम कहलिए कि एनडीए के तीसरा बार चुनाव जीत करके प्रधानमंत्री के रूप में गया में अले है, हम गया और बोध गया के धरती पर तोरा स्वागत करेगा। हाथवा पकड़ लेलथिन और ओकर बाद फिर आगे चौथा में हले हमर बेटवा, ओकरो हाथवा पकड़थी और केकरो न हाथवा पकड़। हाँ, ये बात तो हम देख ले। तब फोटोया में तो दिखे तब सब दिखा है। तब वो तो उनका प्यार है हमरा प्रति। भरोसा है मोदी जी के अपने के ऊपर। जरूर भरोसा है, जरूर भरोसा है।